कहुचंती पशुपति पार्वती को सुण क्रोध वरे किंधारे प्रवेश ललण सिंह द्वारे प्रवेश ले सुमित्रा कुमार देखी ताकू द्वारी रुणी उगाड़िला द्वार ये तुम फेवीर कहीं पाई अच्छी अछो किस्किंधा कटके शीघ्र तब परिचय नचेत पठाइबी जमराजपुर आसी अछि सुग्रीवंग पासे दर्शन निमंते चाई बुझी आस तांकर निकटे एठारे अपेक्षा करंतु देव महाराज प्रभु रामचंद्र को दान भाई लक्ष्मण आसी आपण साक्षात निकटे केउ राम लक्ष्मण न जानो ए मोए कि कादे आजोदी मोहर पासरे मोहर पासर दूत केउ राम लक्ष्मण न जानो ए मोए कि कार्य आसी मोहरी निकटे शीघ्र जाओ ताकू पचारि आस महाराज कि कहिले सुग्रीव राजन आउ बेगे जाई जणाइली तुम कहिवार बेगे जाई जणाइली तुम कहिवार नूरपति जहाँ कहले नूरपति जहाँ कहले सुन क्षेत्री वीर हे सुन क्षेत्री वीर पचारिले नूरपवर से केउ लक्ष्मण केते कार्य आसी अछि केते कार्य आसी अछि मोहर पासेण हे मोहर पासेण
ପଚାରିଲେ ନୃପବର କାହାର କୁମ୍ଭର ତୁମେ କେଉଁ ଦେଶେ ଘର କେତେ କାର୍ଯ୍ୟ ଆସିଅଛେ କିସ୍କିନ୍ଧା କଟକେ ଶୀଘ୍ର ମୋ ସମ୍ମୁଖରୁ ଦୂର ଆରେ ଆରେ ଦ୍ୱାରୀ ତୁ ହିଁ ଶୁଣ ମୋ ବଚନ ଶୁଣ ମୋ ବଚନ ଏ ବର୍ତ୍ତମାନ କଥା ନୁହେଁ ଯିବାର ଜୀବନ ରାର ଜନ୍ମେ ମୁଁ ହୋଇବି ଯହୁଁ ହଳ ଧର ଚୂଳରେ କାଟିବି ରେ ମସ୍ତକ ତୋହର ଶୀଘ୍ର ଛଳ ଗତି ପଥ ମୋର ନଚେତ ଏଇ ବାଣେ ପଠାଇବି ସଞ୍ଜୀବନୀ ପୁର ସୁଗ୍ରୀବ ସମ୍ଭାଳେ ମୋର ଶରର ଆଘାତ ଶୁଣି ସୌରଭୀ ହୋଇ କପମୂର୍ତ୍ତି ଧନୁରେ ଯୋଚିଲେ ସର ଶୁଣି ସୌରଭୀ ହୋଇ କପମୂର୍ତ୍ତି ଧନୁରେ ଯୋଚିଲେ ସର ଧନୁରେ ବନାଇ ସର ଦେଲେ ଭାଇ ସତଙ୍କ ପ୍ରହାର ଦେବେ କେ ଚଳିଲା ବାଣ ଯାଇବା ଜିଲ୍ଲା ଦୋଳି ତୁମେଣ ରହି ବସିଥିଲେ କପିବଣ ଦେବେ କେ ଚଳିଲା ବାଣ ଏ ବାଣର ଖାତେ ସୁକ୍ରୀ ଟଳିଣ ପଡ଼ିଲେ জগতর নাথ তুঝে অপমান কল স্বামী হে কণ কল আসিଥିଲି ଶ୍ରୀରାମଙ୍କ କନିଷ୍ଠ ଭକ୍ତ ଲକ୍ଷ୍ମଣ କୁମାର ତୁମର ସାକ୍ଷାତ ନିମନ୍ତେ ତୁମେ ତାଙ୍କୁ ନ ଚିହ୍ନି ପାରିଲ କଟୁ ବାକ୍ୟ କରିଲ ପ୍ରୟୋଗ ନ ଚିହ୍ନି ପାରିଲି ଲକ୍ଷ୍ମଣ ଦେବତା ଶୀଘ୍ର ଯାଅ ତାକୁ ବନ୍ଦାପନା କରି ଆଣ ମୋହର ନିକଟେ ଯାଅ ରାଣୀ ରଙ୍ଗ
दया सागर हे सुमित्रा नंदन न जाणिण दोष करिछु पादी दिह शरण वीरवर बुद्धिमान श्रीराम सनुज क्षमा कर मोर स्वामी अपराध क्षमा कर मो स्वामी अपराध क्षमा कर शेष देव क्षमा कर क्षमा कर शेष देव क्षमा कर क्षमा कर शेष देव तुम्हें ही अनंता शक्ति बोलो क्षमा कर शेष देव तुम्हें ही अनंता पृथ्वी को धरिया तुम्हारी मस्तक शेष देव हे क्षमा मागया मो सुग्रीव कपिराज क्षमा कर शेष देव क्षमा कर সক্রিয় রাজন জাতিরে বানর স্বভাব ছাড়িব কেমন কেই দিবা কথা কি বলি ভুলি গল তুমি বর্ষা ঋতু হইলানি শেষ কাহে পাই করুছ বিলম্ব না শেষ দেব প্রভু রইছন্তি বাল্যবন্ত শীঘ্রাস মোহরি